स्टार्ट. 2 mm, 2 mm. मारा उदी मार मारो. टकला. बस. ये एक सिस्टमेटिक चीज़ मिल गई आपको जो फील्ड में होता नहीं ढंग से, लेकिन अभी इन्होंने कर दिया. बहुत करता हूँ ये. होता है क्या रेगुलर में? हर लाइट भरपूर है ना? कैसा नहीं अच्छे है, बराबर है लाइट. तुझे पोकर गई. खाली गया. उचला उचला उचला. खाली गया. बस थोड़ा. इलाज. फोन मारा मारा मारा. बस आने जरा मारा. क्या पता मारा. आने मारा जरा. हाँ इट वाढवा. बस हॅलो राइट. चलो 1 मिनट. वो कह रहे थे एक हुई है, वो बोल रहे थे एक हुई है. टिकट चाबी मारा. चाबी मारा एक. राइट. तो स्टेशन तो खत्म हो गया ना. राइट चला. नाही आता नंतर आता झाला आता आमचं काम चालू आलं. अलाउड है और इसमें परमानेंट चल रहा है. जो ड्राई मोल्ड फिक्सिंग चल रहा है. करा टाइम. अब तो आपका वीडियो कंटिन्यू रखना. खाल्लं बॉम्बे साईडला घ्या. चलिए खाली वो तो खाली चला. टॉप से भी ले लेना प्रदीप. हाँ ले लो. टॉप का है ना, मतलब गैप को दिखे कि ये मोल्ड सेंटर में इसके आगे है. जास्त टाईट करू नको. टाईट करू नको. पकड घ्या. पकडणी काढा. लवकर ना वेजर. पकड्या. वाळू घ्या.
शूटिंग चालू है ना? हाँ ये चालू है, ये कैमरा से चालू है, फिर आप सामने मत आइए। नाही ते दुसरी ठोकणी आणा ती दुसरी आहे. ते माग त्या पट्टी त्या माग मग खाली पट्टी पट्टी हा तीच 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 फडका ना फडका सोड आहे ना.
टैपिंग करेंगे ना तो ये देखा और ये अपनी तरफ आपकी तरफ ये भी आएगा तो जो एक्सेस होगा ना स्प्लैश छोड़ने वाला ही अभी चेंज हो गया ये अभी ऑटो है हाँ भाई थोड़ा काम करो वेल्डिंग कर हाँ फोन करतो तुझे देख मॅम मशीन आणू तिकडे घे ना तिकडे नाही लावून रबड़ नहीं खुद मारा रबड़ बस नहीं यार काम कर सकतो बाहेर लोकल कैमरे के सामने लोकल अरेंजमेंट है ये जो कर रहे हैं ना ये लोकल अरेंजमेंट अभी तो डायरेक्टली ट्रिमिंग मशीन लगाएंगे बस डायरेक्ट खाली ये खोल देंगे शू जैकेट इसके बाकी ड्राई मोल्ड नहीं खोलेगा ड्राई मोल्ड के अंदर ही ट्रिमिंग मशीन है बाबा पलीकडे कैमरे के सामने रेलच्या पुढे पुढे घालते त्या पट्टी पशी तिथून नडते येतं नाही येत नहीं हमको थर्मल चौक बोलते हैं वो भी मार्केट में थर्मल चौक अवेलेबल है बट 300 डिग्री का है हमको चाहिए 600 का और स्टैंपिंग का कुछ करते हैं बाद में जो इसकी स्टैंपिंग करनी है हाँ सर नाम पता है लिखना है हाँ करते करते हो कैसे करते हो मतलब अगर ज़्यादा ठंडा हो गया तो नहीं होगा नहीं होगा ये चीज़ कभी भी हम प्रोफेशनल्स को दिखा नहीं पाते कैसे इसको अनलॉकिंग मारतो होते थोडा हे काढा पहिला ओ मारतो पकड़ अरे मारतो होते थोडा ना मशीन घ्या आणि अरे येते
गण गण साहेब हे तर दाखवू नको केलेलं तोच आहे ना बोला भाऊ मशीन चालू करा हमारा चला घ्या काढा म्हणजे सारी घ्या कुठला बोल कुठला बोला ना नाही स्टॉप नाही आलं हाईट बरोबर आहे लावण्याची हव्या सगळं मी सांगायला लागलो तुला या 2-4 चला हाला काळा करा चला हो म्हणजे तुटलं किती आता चला
ते ब्रश घ्या थांबा एक मिनिट. एक मीटर वाला 10 सेंटीमीटर तो है नहीं. इसमें अभी तक रबड़ में डाले भी नहीं रबड़ तो खास करके देखा ये पूरा टॉप अगर ऐसे रबर पॅड यहाँ डालने से वो कुछ इसके प्रोफाइल काढून परत लावा सर जरा. हा वरनं अशी साईडला लावताना काढूयात फक्त. गरम झाली असेल ही ठीक आहे साईडला. हो चालेल काढलं चालेल सर. बस हो गया काढा काढा सर. बस